शंकर महाराज, आचे तराती बाई बापडीन सेन मनोरंजन किदो। सेन मनोरंजन किदो। आणि से बाई बापडीन खुश कर लागो। कोई किसमे गमन, कोई किसमे गमन। अवे ताणी चक बाई बापडी एक एक, एक एक, एक एक सोगी ती। बाई बापडीन से जान वटाडन नरमो नरमो गार नचान थंडोगार करन बाजून बेसगो। देख कृष्णा महाराज हमारो एकदम बाई बापडी रुयेर भुमड़ा सरीको करन नाक दिनो। चक्केर मुंडे चेहरा देखो आप। देखो केरी तरी बला छ काई अब। चालू छे, बोल छे। हा, सेर मुंडे पर चेहरा छ। आणि हयूच रात निकळती आवगी, 1:30 वाजेर टाइम हेगो आणि भजनेन सुरुवात। तो आचे तराती आपण आणि पब्लिक बी अलमाल बेटी हेरीच, चक आपण साथ देरीच। आणि जतानी आपण कळत बात भजनेवाळी नम्र विनंती हात जोडन छ। आणि जो कळत जतानी वरो कार्य हेनी, वत्या ताणी आपणी दिंडीन छुटगाळो छेनी। कोई गडबड करियो, गडबड करतो आईनी, दोई दिंडीन हात जोडे नम्र विनंती। आपणो कळस लागी जाय, महाप्रसाद व्हे जाय, जेर बादेम दोई दिंडीन सुटका हुये। का राम महाराज, बरोबर छ? हा, हा। जना आपणो सुटका हुये, कोई न गडबड करी चाय। आणि वसंतन गंगाजल मार समाय तो घणो बाका व्हे जाय। बोल पंढरीनाथ महाराज जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। अतरा ढीलो जर बोलू। हे भगती छेनी साधी भोळी, सुळे परेरी बोळी छे। हे खायेवाळेन खायेन मळी, हे इतरेन कोनी कळी छे। जेती भगती छेनी साधी भोळी, सुळे परेरी बोळी छे। बोल, बोल। हे खायेवाळेन खायेन मळी, इतरेन कोनी कळे छे। बोल भाई बोल, भगती छेनी साधी भोळी, सुळे परेरी बोळी छे। खायेवाळेन खायेन मळी, इतरेन कोनी कळे छे। हो, हो, हो। देखो, भक्ती कतरा प्रकारेर छे? कतरा? भक्ती कतरा प्रकारेर छे? वा। भक्ती एक प्रकारेर कोनी। हावे। नवविधी भक्ती छे। वा। नवविधी भक्ती पैकी, हा, आपण कुणसी भक्तीन गटायेर छे? वा, वा, वा। आणि आपण कुणसो भक्तीन जायेर छे? हा। कुणसी भक्तीती आपणो उद्धार फायदा झालो छे? हावे। आणि कुणसी भक्तीती मनोरंजन भजन वेगे। शाबास। आणि आपणो उद्धार कुणसी भक्तीती करलेर छे? हावे। आणि कुणस भक्ती किदो? ये भगती किदो हनुमान। ये चिंता लगायो राम नामेन। बोला, बोला, बोला। हे रे भगती आपणी छे, भगती छेनी साधी भोळी, सुळे परेरी बोळी छे। भगती किदो हनुमान। वा, वा। हे श्री भगवान भेटो मने। बोला, बोला। हे बोले सर्व ध्यानी मानी छे। भगती छेनी बोळी छे। हे ज्ञानी लोकुन खायेन मळी, इतरेन कोनी कळे छे। हे सर्वन भगती करो। देखो भगवान। वाह। भक्ती छेनी साधी भोळी, सुळे पोळी छ। वा, वा। ज्ञानी लोकून खायेन मळी, इतरेन कोनी कळी छ। कळी छ। हा? हा। आणि ही पचेवाळेन पचगी छ। पचगी छ। हा। ही पचेवाळेन पचगी छ। पचगी छ। भक्ती छेनी साधी भोळी, सुळे परेर पोळी छ। शाबास। ज्ञानी लोकून खायेन मळगी, इतरेन कोनी कळी छ। जेन पचेवाळेन पचगी छ। हे भक्ती छेनी साधी भोळी। सुळे परेरी पोळी छ। हे ज्ञानी लोकून खायेन मळी, इतरेन कोनी कळी छ। हे पचेवाळेन पचगी छ। भक्ती छेनी साधी भोळी, सुळे परेरी पोळी छ। आई। आई वाळेन धापन मळगी, इतरेन कोनी कळी छ। हे भगती कीदो रामराव बापू। बोल, बोल। हे सारी जगेमा नाम वोरो देखो। बोल, बोल। हे वोरे नाही भगती बाकी छ। भगती छेनी साधी भोळी, सुळे परेरी पोळी छ। खायेवाळेन धापन मळगी, इतरेन कोनी कळी छ। श्रवण, मनन आणि निध्यास आणि चिंतन। वा। हा? आणि चिंतन भक्ती छ, श्रवण भक्ती छ, मनन छ। श्रवण, मनन आणि चिंतन आणि लास्टर भक्ती जे छ, आणि वो भक्तीन जो मोठे मोठे योगी महाराज छ, ओ योगी महाराजेरी भक्ती जे छ, वशी जर भक्ती जर किदे, वा, तो आपणेन भगवान घर बेटू आव जावच, घर बेटू जाव। हे राम नामेरी लीदो दवाई। हे श्री राम बेटो वनेर माई। हे वर माई उडान पाकी छ रे भगती। छेनी साधी भोळी, सुळे परेरी पोळी छ। खायेवाळेन धापन मळगी, इतरेन कोनी कळी छ। हे राम नामेरी लीदो दवाई। बोल, बोल। हे राम प्रभु बेटो वनेर माई रे। हे वर माई भगती साधी छ रे। भगती छेनी साधी भोळी, सुळे परेरी पोळी छ। ए भाई। खायेवाळेन धापन मळगी, इतरेन कोनी कळी छ। हो, हो, हो। देखो प्यारे मित्र भाइयो, वाह। आणि भक्ती साधी भोळी छ, सुळे परेर पोळी छ। हनुमान भाई भक्ती किदो। वाह। भक्ती किदो केताणी राम प्रभु आणि ओन वनेर माई आताणी ओ रामेरो कुळ सेवक बणगो हनुमान। करण वर वसे असे रामेरो शक्तीती असो काम यो काम जाव। तो असो ही राम प्रभुनी भक्ती रामराव बापू किदो, ध्रुव प्रल्हाद किदो भक्ती। अशी भक्तीर माई कयक संत वेगी योगी है, वो सुद्धा चले गए, वो सुद्धा रामेरी साळी भिया भरा, ए रामेरी भेन भिया भरा, तेरी साळी रा। बोला। हे जलम जलम कुंवारी रा। हे रामेरी भेन भिया भरा, तेरी साळी रे। जलम जलम कुंवारे रे। हे रामेरी भेन भिया भरा, तेरी साळी रे। हे जलम जलम कुंवारे। हे रामेरी भेन भिया भरा, तेरी साळी रे। ए भाई। हे जलम जलम कुंवारे रे। जेती रामेरी भेन भिया भरा, तेरी साळी रे। ए जलमो जलम कुवारो। हनु रे। रामेरी भेन भिया। भरतेरी साळी रे। भरतेरी साळी रे। हा, जलमो जलम कुवारी। जलमो जलमेती कुवारी। आणि ऊ छोरी। हा। कुवारी रे, कुवारी जा। हे भगती रामेरी सीताबाई। बोल, बोल। भेन रे भाई। हा, हा। हे जगे माई मारी आई रे, रामेरी भेन भिया। भरतेरी साळी रे। हा। जलमो जलम कुवारे रे। बोल, बोल। रामेरी भेन भिया भरतेरी साळी रे। काई कांड दिलो छो? ए जलमो जलम कुवारे रे। ए सुविचार रे भारत भाई। हे भगती रामेरी छोरी रे आई। हे बोलना ना काई रे। तेरी भेन भिया भरतेरी साळी रे। हे जलमो जलम कुवारे रे। रामेरी भेन भिया भरतेरी साळी रे। हे जलमो जलम कुवारे रे। हा, सुविचार रे भरत भाई, हे विचार कीधो मनेर माई, करतानी कीधो घाई रे। रामेरी भेन भिया भरतेरी साळी रे। जलमो जलम कुवारे रे। ए रामेरी भेन भिया भरतेरी साळी रे। ए जलमो जलम कुवारे रे। तो हा, जे टाइमेन राम, लक्ष्मण, सीता ओ पंचवटी मा झुपडी बांधन रो चित्रकूट पर्वते परेती, चित्रकूट पर्वते माईती ओ पंचवटी मा आवगी। जे टाइमेन काई वेगो क, राम लक्ष्मण कुंभारे माई। झुपडी बणाई। हा, हा। ए रामेरी भेन भिया भरतेरी साळी रे। ए जलमो जलम कुवारे रे। ए रामेरी भेन भिया भरतेरी साळी रे। ए जलमो जलम कुवारे रे। राम लक्ष्मण पंचवटी माई। बाबा। ए सुंदर रूपा लेताणी आई। बोला, बोला। ए रामेर ध्यान धराई रे। भेन भिया भरतेरी साळी रे। बोल, बोल, बोल। हा, हा। ए जलमो जलम कुवारे रे। ए रामेरी भेन भिया भरतेरी साळी रे। ए जलमो जलम कुवारे रे। हो, हो, हो। जे टाइमेन, हा, ओ पंचवटीरे माई, हा, राम सीता लक्ष्मण र। र, र। जे टाइमेन, वा, ई जो वासना छ, सुंदर स्वरूप लेताणी, वा, पंचवटी माई, पंचवटी मा आई। बाई बोलता श्री रामेना। बाबा। कुंवारी छोरी आई बोलेना। बोला, बोला, बोला। ए वरु कर श्री रामेना रे। मेरी भेन भिया भरतेरी साळी रे। बोल, बोल, बोल। ए जलमो जलम कुवारे रे। मेरी भेन भिया भरतेरी साळी रे। ए जलमो जलम कुवारे रे। हो, हो, हो। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, वा, तोची झाले अंगी हरी रूप हारी। रूप। स्वरूप लेताणी। वा, वा। ए पंचवटी माई, पंचवटी मा। आय। ए श्रीराम प्रभु, म कुंवार छोरी छू के लागो, म उपर वेगी छू, तरी म तोन वरे नाही, तोन वरे ना। आय। रामा बोलाचा रे। बोल, बोल। देखा छोरीना, देखा छोरीना। हा। विवेक भाई रे। घणो बलवान, घणो बलवान। नाना बेटा मारे भाईना रे। मेरी बेन भिया बर देरी साळी रे। ए जनमो जनमी कुंवारे रे। ए रा मेरी बेन भिया बर देरी साळी रे। ए जनमो जनमी कुंवारे रे। हो, हो, हो। परमेश्वर, जळी स्थळी काष्टी भरान उरगो जो कोण छ? आणि हा काम सुद्धा जे जागे पर जळी स्थळी काष्टी पाषाणी सुद्धा काम छ। ए के सारू छ? वासनारे सारू, वासनारे सारू। ई वासना छोरी, सुपीर्णखा छोरी आणि भागवतेरे माई कृष्णेन पाच जणांना लेताणी ई सुपीर्णखा रामेन भेटेन आई, भेटेन। आई। अरे ध्यासमा जीव कराचा, जीव कराचा। इंद्रियेरो ध्यास ओन लागोचा, ओन लागोचा। बाबा। इंद्रिय मामा नगराचा रे। मेरी बेन भिया बर देरी साळी रे। ए भरत साळी कुंवारे रे। आणि रामेर भेन को। मेरी बेन भिया बर देरी साळी रे। ए जनमो जनम कुंवारे रे। हो, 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 राम बोलच। वा। ए लक्ष्य छोरी, ए सुपीर्णखा, मारो भाई जो लक्ष्मण छ, ई कुंवारो छ, ओना जा ठाणी वर, ओना जा ठाणी। गर। अंतर वासना आणि बाह्य वासना। आत्मा तोची राम, विवेक तोची लक्ष्मण आणि वैराग्य तोची भरत। वा। परंतु ई अंतर वासना जे टाइमेन जागृत वे जावे, जना रामेर भेन दिसावे, भेन दिसावे। आणि वैराग्यन बाह्य वासना जना प्राप्त वे जावे, जना ओर साळी दिसावे, साळी दिसावे। ई छोरी पाच जना सोबतेम लेताणी आई, सोबतेमा। देह ध्यास, इंद्रिय ध्यास, अंतःकरण ध्यास, प्राण ध्यास आणि दुसरे असे पाच ध्यास लेताणी, पाच जणांना सोबतेम लेताणी, ए पंचवटीन आई, पंचवटीन। चाली जारी रे छोरी, काई चाली जारी। सिया रामाय बोला। बोली बोला रे भाईना, बोली बोला। सिया रामाय बोला। मान रे लक्ष्मण मान। सिया रामाय बोला। हो, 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 जे टाइमेन ई सुपीर्णखा, ई वासना जाताणी, ओ लक्ष्मण के लाग, अरे लक्ष्मण, म कुंवार छू के लागो, म तोन वरे सारू आई छू। श्री रामेन बोली, परंतु श्री राम एक पत्नी एक वचनी छ। जे जे पृथ्वी पर बाई छ, ओ माते समान छ। जेरे सारू के लागो, तू कुंवारो छी करन तारे सामू मेलो, तारे सामू मेलो। घोर पाड़ो रे भाईना, घोर पाड़ो। रामाय बोला। लेई आयो रे छोरीना, लेई आयो। सिया। ए टाइमेन लक्ष्मण केन लागो, ए वेंडी, तू मारे कन आईची, परंतु भाईर आज्ञा चावच, भाईर आज्ञा। ओ छोरीन लेताणी पंचवटीन आयो, राम संकट कीदो, जना नाक कान काट नाको, रोती रोती रावण सामू धाटी, जना रामायण घडो, रामायण। राम कच, ए सीता, अब कलावो लीला करे टाइम आवेगी छ। कलावो अब रावण जाताणी, ई जो सुपीनाका चाडी लगाए, एरा सारू कलावो तीन रूप लेल। सत्व रूप लेल, रज रूप लेल आणि तमगुण रूप लेल। सत्व रूपेती मारो देहेमा आवजो, रज गुणेती अग्निमा आवजो, आणि तमगुणेती छाया रूपेती रावणे सोबत जो, रावणे सोबत। चले जो। सुंदर सुंदर भाई रे तो वेगे मासामी। ए युद्ध राम राम रे ओरी कुळलो तो हावी। लुटा लाटी मा पुटा पाटी हे। ए सुना सुना भाई रे, रे कुळलो। लढाई रे, किदे लढाई। युद्ध राम राम रे। ओ किदे लढाई रे, किदे लढाई। ए लुटा लाटी मा फुटा फाटी। पाडारी। हो, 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 जे टाइमेन राम ओ सबरीरो उद्धार करताणी, ओ पंपा सरोवरेन सबरीरो उद्धार कर नाको, उद्धार करताणी आंग ऋषिमुख पर्वते सामू निकळो, ऋषिमुख पर्वते सामू। निकळो। हाँ? घणो दुखरो। ए राम, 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 सिया राम छा। बोल बा। ए बोलो, बोलो, बोलो। सिया राम छा। ए राम, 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 सिया राम छा। ए ले लो, ले लो। ले लो, सिया राम छा। हनुमान बेटो झाड चढाना, बिभीषण ओर साथेना, ए चलो रे। राम, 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 ए राम, राम, राम। सिया राम छा। हो, हो, हो। जरा आवाज घोळ का, जे टाइमेन बरोबर हनुमंत झाड चढन बेटो वेरो। आणि जो सुग्रीव छ, सुग्रीव केन कच, सुग्रीव, ग्रीव म्हणजे मान। जरा सुविचार छ, हनुमान छ आणि नळ नीळ चारी जणा ऋषिमुख पर्वते बेटे, ऋषिमुख पर्वते पर। ए दोई भाई देखा भाना। चलो धारे सीता ढूंढना। ए बोलो, बोलो, बोलो। राम सिया राम छा। ए आजो, आजो। आजो सिया राम छा। ए सुग्रीव बोलो, बोलो धारीना। बोल, बोल। अने दोई भाई अरे भाना, ए बलवान छा। राम सिया राम छा। ए बोलो, बोलो। राम सिया राम छा। हो, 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 सुग्रीव केन लागो, ए हनुमंता, ए दोई भाई छ, वीर छ केलागो। ए वीर देव छेनी, मानव छेनी, परंतु परमेश्वर दिसाव, परमेश्वर दिसाव। अरे वालीरो न मारो, दोईरो झगडो छ केलागो, ओरे सारू वाली मन मारेन मेलो, ए मारेन मेलो। हाँ, श्री माननीय हमारो परम पूज्य गोविंद महाराज एर सामूती 21 हजार भेट आवच, दिने बदल भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ। तुम्ही जिलेरी कोणी? दो छ काई धीर करी सर। आपण केवढी के? मोल, मेल भेना एवढी। ओटाळी जिलेरी कोनी का? जसं गोळ चाडू। म्हणून ओटाड भेना।